मेघमाଳାରେ शीघ्र आगमन କରିବାକୁ ଯାଉଥିବା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପବିତ୍ର ଓ ବହୁମୂଲ୍ୟ ନାମରେ ନିର୍ମଳ ଖରା ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲରେ ପୁନର୍ବାର ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରେ। ପ୍ରତିଦିନ ପ୍ରତି ପ୍ରଭାତ ଆମମାନେ ନିର୍ମଳ ଖରା ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ ମାଧ୍ୟମରେ ନୂଆ ନୂଆ ପ୍ରସଙ୍ଗରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣୁଛୁ। ପରମେଶ୍ୱର ପ୍ରତି ପ୍ରଭାତରେ ତାଙ୍କ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା କଥା କହୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ସହିତ ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି, କାରଣ ଆପଣମାନେ ନିୟମିତ ଏହି ଚ୍ୟାନେଲ ଦ୍ୱାରା ପ୍ରସାରିତ ହେଉଥିବା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଗୁଡ଼ିକକୁ ଦେଖୁଛନ୍ତି। କେବଳ ଦେଖୁଛନ୍ତି ତାହା ନୁହେଁ, ଲାଇକ୍ ସେୟାର କମେଣ୍ଟସ୍ ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କୁ ଉତ୍ସାହିତ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଚୁର ଭାବେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଆଜିର ପ୍ରସଙ୍ଗ ନିକଟକୁ ଯିବା। ଆଜିର ପ୍ରସଙ୍ଗଟି ଏହି ପ୍ରକାର ଅଟେ, କ୍ରୋଧର ସଠିକ୍ ବ୍ୟବହାର। ଆଜିର ପ୍ରସଙ୍ଗଟି ଏହି ପ୍ରକାର ଅଟେ, କ୍ରୋଧର ସଠିକ୍ ବ୍ୟବହାର। ପ୍ରିୟମାନେ, ବାଇବଲ ଆମମାନଙ୍କୁ କହେ ଏଫେସୀୟ ଏହାର 4 ଅଧ୍ୟାୟ 26 ପଦରେ, କ୍ରୋଧ ହେଲେ ପାପ କର ନାହିଁ, ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ନ ହେଉଣୁ କ୍ରୋଧ ପରିତ୍ୟାଗ କର। ବାଇବଲ କହେ ଯେଉଁ ସମୟରେ ତୁମେ କ୍ରୋଧ କର, କ୍ରୋଧ ପାପ ଆଡ଼କୁ ଲିଡ୍ କରି ଆମକୁ ନିଏ। ମାତ୍ର କ୍ରୋଧ କଲେ ପାପ କର ନାହିଁ, ଏହା ବାଇବଲ ଆମମାନଙ୍କୁ କହେ। କ୍ରୋଧ କରିହେବ, କାରଣ ଆମେ ବାଇବଲରେ ଏମିତି କେତେଟା ଜାଗାରେ ଆମେ ଦେଖୁଛୁ ଯେ ଆମମାନଙ୍କ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କ୍ରୋଧ କରିଥିଲେ। ଯେଉଁ ସମୟରେ ମନ୍ଦିର ଭିତରେ ବେପାର ଚାଲିଥିଲା, ମନ୍ଦିର ଭିତରେ ସେବା, ଆରାଧନା, ବାକ୍ୟ ଅଧ୍ୟୟନ, ଉପବାସ, ପ୍ରାର୍ଥନା ଏହିସବୁ ଚାଲିବା କଥା। ମାତ୍ର ସେହି ମନ୍ଦିର ଭିତରେ କାପ୍ତା ବ୍ୟବସାୟ, ମୁଦ୍ରା ବ୍ୟବସାୟ, ପଶୁପକ୍ଷୀ ବ୍ୟବସାୟ, ଏହିସବୁ ବ୍ୟବସାୟ ଗୁଡ଼ିକ ଲୋକମାନେ କରୁଥିଲେ। ଅନେକ ଲୋକ ଦେଖୁଥିଲେ, ଅନେକ ଲୋକ ଜାଣୁଥିଲେ ଏମାନେ ଯାହା କରୁଛନ୍ତି ତାହା ଭୁଲ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ସେ ଦାୟିତ୍ୱରେ ଥିଲେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଜାଣିଛନ୍ତି ଆମେ ଯାହା କରୁଛୁ ତାହା ଭୁଲ। ମାତ୍ର ସେମାନଙ୍କର ପ୍ରଫିଟ୍ ପାଇଁ, ସେମାନଙ୍କ ଲାଭ ପାଇଁ ସେମାନେ ଏହିସବୁ ଗୁଡ଼ିକ କରୁଥିଲେ। ଆଉ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେସବୁ ଦେଖି ସେ ଗୋଟିଏ ଦଉଡ଼ିରେ କୋରଡ଼ା ତିଆରି କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରି ମାରି ବାହାର କରିଦେଲେ। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମମାନଙ୍କର କ୍ରୋଧ ଗୋଟେ ଧାର୍ମିକ କ୍ରୋଧ ହେବାର ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ଆମର କ୍ରୋଧ ପାପ ଆଡ଼କୁ ଲିଡ୍ କରି ନେବା କଥା ନୁହେଁ। ଆମେ ସବୁ ସମୟରେ ଆମେ ଶାନ୍ତ ରହିବା ତାହା ମଧ୍ୟ ଠିକ୍ ନୁହେଁ। ଯଦି ଆମେ ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରେ ମନ୍ଦିର ଭିତରେ କିଛି ଭୁଲ ହେଉଛି, ତାହେଲେ ସେହି ସ୍ଥାନରେ ଶାନ୍ତ ରହିବାଟା ଠିକ୍ ନୁହେଁ। ସେହି ସ୍ଥାନରେ ଆମକୁ ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେହି ସ୍ଥାନରେ ଆମକୁ ମୁଖ ଫିଟାଇବାକୁ ପଡ଼ିବ, ଆମ କ୍ରୋଧକୁ ଦେଖାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ତାହା କରିଥିଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଆମର ଆଦର୍ଶ ଅଟନ୍ତି। ମନ୍ଦିର ଭିତରେ ଯଦି ବେପାର ଚାଲିଥିବ, ତାହେଲେ ଆମେ କି ପ୍ରକାର ମୋର କ'ଣ ଯାଏ ଆସା କରନ୍ତୁ, ମୁଁ କାହିଁକି ଲୋକଙ୍କର ବେକାର ଅପଡ଼ ହେବି, କାହିଁକି ଲୋକମାନେ ମୋର ଶତ୍ରୁ ହେବେ, ଏହି ପ୍ରକାର ନ କହି ଆମମାନଙ୍କୁ ସେହି ସ୍ଥାନରେ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେଖାଇବାର ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ନୀରବ ରହିଲେ ନାହିଁ। ଅନ୍ୟ ସମସ୍ତେ ଦେଖି ନୀରବ ରହିଲେ, ମାତ୍ର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ମୁଖ ଫିଟାଇ ସେହି ସ୍ଥାନର ଲୋକମାନଙ୍କୁ ବାହାର କରିଦେଲେ। ଅନେକ ଲୋକ ତାଙ୍କୁ ପସନ୍ଦ କଲେ ନାହିଁ, ଅନେକ ଲୋକ ତାଙ୍କର ଶତ୍ରୁ ହେଇଗଲେ, ତାଙ୍କୁ ବିନାଶ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲେ। ମାତ୍ର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ତୁନି ରହିଲେ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କ୍ରୋଧ କଲେ। ପ୍ରିୟମାନେ, କ୍ରୋଧ କଲେ ଆମେ ପାପ କରିବା କଥା ନୁହେଁ। ବାଇବଲ କହେ ଯେ ଯେଉଁମାନେ ଅକାରଣରେ ଭାଇକୁ କ୍ରୋଧ କରେ ସେ ନରକକୁ ଯିବ, ଅକାରଣରେ। ମାତ୍ର କ୍ରୋଧ ଆମେ କରିବାର ଆବଶ୍ୟକ ରହିଛି ଯେଉଁ ସମୟରେ ମନ୍ଦିର ଭିତରେ ବେପାର ଚାଲିଥିବ। ଆଉ ଗୋଟେ ସ୍ଥାନରେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପଢ଼ି ଶୁଣାଇବା ପାଇଁ ଚାହେଁ, ମାର୍କ 3 ଅଧ୍ୟାୟ। ଏହି ସ୍ଥାନରେ ଆମେ ଦେଖୁଛୁ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ହାତ ଶୁଖିଯାଇଛି। ଆଉ ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରେ ଆମେ ଦେଖିପାରିବା ଯେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଡାହାଣ ହାତ ଶୁଖିଯାଇଛି। ଯେଉଁ ହସ୍ତ ପରିଶ୍ରମର ହସ୍ତ, ଯେଉଁ ହସ୍ତ ଦ୍ୱାରା ସେ ରୋଜଗାର କରିପାରିବ, ଯେଉଁ ହସ୍ତରେ କାମ କରି ସେ ଅନେକ ଟଙ୍କା କମାଇ ପାରିବ, ତାର ବିଜନେସ୍ ଠପ୍ ହୋଇଯାଇଛି, ତାର ପରିଶ୍ରମ ଠପ୍ ହୋଇଯାଇଛି, ସବୁ ଯାକ ବନ୍ଦ ପଡ଼ିଛି। ହେଲେ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ସବୁ ରବିବାର ଦିନ, ସବୁ ଶନିବାର ଦିନ, ଯେଉଁ ଦିନ ଆରାଧନା ଥାଏ, ସେ ବ୍ୟକ୍ତି ଆସି ସେ ଚର୍ଚ୍ଚରେ ବସି ସେବା ଆରାଧନା କରେ। ଆଉ ସେହି ବ୍ୟକ୍ତିର ହାତ ଶୁଖିଯାଇଛି। ମଣ୍ଡଳୀ ଲୋକର ଦାୟିତ୍ୱ କ'ଣ, କି ପ୍ରକାର ଭାବରେ ସେହି ବ୍ୟକ୍ତି ସୁସ୍ଥ ହେବ। ଆଉ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସେହି ମଣ୍ଡଳୀକୁ ଗଲେ, ଆଉ ସେହି ହାତ ଶୁଖିଥିବା ଲୋକଙ୍କୁ ଡାକି, ଲେଖାଗଲା 3 ପଦରେ, ମାର୍କ 3 ଅଧ୍ୟାୟ 3 ପଦରେ, ସେଥିରେ ଯେଉଁ ଲୋକର ହାତ ଶୁଖି ଯାଇଥିଲା ତାହାକୁ ସେ କହିଲେ, ଆସ ମଝିରେ ଠିଆ ହୁଅ। ମଝିରେ ଠିଆ କରୁଛନ୍ତି, ଆସ ତୁମେ ମଝିରେ ଠିଆ ହୁଅ। କାରଣ ହାତ ଶୁଖିଯାଇଛି, ଦାନ ଦଶମାଂଶ ଦେଇପାରୁନାହାନ୍ତି, ଏଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ପଛରେ ରଖିଦେଇଥିଲେ, ନେଗ୍ଲେକ୍ଟ କରାଯାଉଥିଲା।
सेही प्रकार हाथ सुखिथिबा लोकंकु से सम्मुख को डाकी से ठिया कराउछंती ठिया करई से तांको कहउछंती पुणी सेमानकु कहले विश्राम बारे कौन करिबा विधिसंगत भल करिबा ना मंद करिबा प्राण रक्षा करिबा ना विनाश करिबा किंतु सेमाने निरुत्तर रहिले किछि कहिले नै सेमाने सेथिरे सेमानको हृदयर जड़ता सकाशे दुखित होई क्रोधरे चारिआडे सेमानक प्रति दृष्टिपात करी सही लोक को कहले हाथ बढ़ाओ से अपना हाथ बढ़ेला आउ ताहा पुणी भल होई गला। प्रिय माने एई स्थान रे मध्य जड़े लोकंकर मंगल करा जाउथिबा समय रे जदि अन्य माने ता मंगल चाहू नथिबे सेही स्थान रे आम क्रोध करि परिबा। देखंतु सेही व्यक्तिंकर हाथ सुखी जाइछि सेही व्यक्तिंकर मंगल करिबा पय प्रभु चाहुचंती। आज प्रभु समस्तंकर मंगल करिबा पय चाहुचंती। समाज रे दलित पिछड़ा वर्गर लोक विभिन्न प्रकार लोक मानकर अमंगल करा जाउछि मात्र प्रभु यीशु ख्रीष्ट सेमानकर मंगल करिबा समय रे लोक माननकु कष्ट लागुछि बाधा लागुछि दलित दलित थाउ कष्ट थिबा कष्ट लोक थाउ दरिद्र अशिक्षित लोक थांतु एहा ही समस्त लोकंकर इच्छा मात्र प्रभु यीशु ख्रीष्टଙ୍କ इच्छा जे से समस्तंकु ऊपर को उठेबा पाई चाहुचंती मझिरे आनिबा पाई चाहुचंती। आज कहिबा पाई चाहे आपणकर मध्य जे कोनोसी विषय सुखी पड़िछि आपनको प्रभुଙ୍କ आड़को उठांतु आपनको प्रार्थना जीवन सुखी जाइछि प्रभुଙ୍କ आड़को आपण उठांतु आपनको बाइबल ध्यान जीवन सुखी जाइछि प्रभुଙ୍କ आड़को आपणकर हस्त उठांतु ता पुणी भलो होई जिवो ता पुणी सुस्थ होई जिवो परमेश्वर भलो करिबा परमेश्वर। प्रिय माने क्रोध हेले पाप करो नहीं आमानको ठीक स्थान रे आमे क्रोध करिवार आवश्यक रहिछि। अनेक समय रे आमे स्वामी को क्रोध करू स्त्री को क्रोध करू बिना कारण रे आमाने पुओ झियो को मध्य बेले बेले बिना कारण रे हम क्रोध करि थाउ। क्रोध आमे काहाको शैतान को करिबा आमे क्रोध जो माने मंडली भितर व्यापार चलेछन सेमान को क्रोध करिबा जो माने लोक मानकर उन्नति देखिले उन्नति करिबा पय दउ नाहंती सेमान को आमे क्रोध करिबा। आमे बाइबल ताहा मान को सिखाए क्रोध कले पाप करो नहीं सूर्य अस्त न होणु आमको क्रोध आमको परित्याग करिबार अछि कारण बाइबल आमान को सिखाए जे मनुष्यर क्रोध ईश्वर धार्मिकता साधन करे नहीं आमे क्रोध करी आमे काहाको मारपीट करी आमे ताठु काम हासिल कर देबाटा एटा ही परिबो नहीं। आज एटा चलिछि जे लोक माने क्रोध करी क्रिश्चियन मान को मारी पिटी से मान को सावाड़ कर दी भावुछंती से प्रकार केबे हेई परिबो नहीं। प्रिय माने आमान को परमेश्वर जीवित परमेश्वर अटंती मंदिर भितर व्यापार चली से क्रोध करी व्यापार को बाहर करिबा लोक गोटे व्यक्ति को जेतेबेले से ठीक करिबा पाई चाहुचंती उपयुक्त करिबा पाई चाहुचंती सेही समय रे जो माने बाधा दियंती सेमान को प्रति मध्य परमेश्वर क्रोध करिबा व्यक्ति आउ गोटे जगह लिखा जाइछि जहा कि हम माने रोमियो पुस्तक एक अध्याय बहुत सुंदर पद आपण माने पढ़िले जानि परिबे। रोमियो पुस्तक यार एक अध्याय आपण मान को निमंते पढ़िबा पाई चाहे 18 पद कारण जो लोक माने अधर्म रे सत्य को प्रतिरोध करती सेमानकर समस्त अपवित्रता और अधर्म विरुद्ध रे स्वर्गरु ईश्वर क्रोध प्रकाशित हेउछि। आज चली से अधर्म रे सत्य को प्रतिरोध करा जाउछि। जे माने आमे प्रभुଙ୍କ ऊपर निर्भर करिबा लोक हमर परमेश्वर हमर विचार करिवे आमको परिष्कार करिवे आमको ठीक करिवे और जो माने आम विरुद्ध रे उठुचंती सेमान को मध्य से दंड देवा को जानती आमे सेमिति परमेश्वरंकर आमे सेवा आराधना आमे करूछु कोनोसी व्यक्तिंकर क्रोध आसु नहीं मात्र जो माने आजी सत्य अधर्म रे सत्यता को प्रतिरोध करूचंती एही प्रकार लोकमानक विरुद्ध रे ईश्वरंकर क्रोध स्वर्गरु प्रकाशित हेउछि। कोठु प्रकाशित हेउ कि न हेउ स्वर्गरु प्रकाशित हेउछि आ स्वर्गरु ताहा प्रकाशित हेउथिबो। प्रिय माने प्रभु आमान को अनुग्रह करंतु आमानकर क्रोधर सठिक व्यवहार आमे करिबा आमे क्रोध करी कोनोसी प्रकार पाप न करी आमे क्रोध द्वारा आमे निजको परिष्कार करिबा मंडली को परिष्कार करिबा अन्य मानकर अमंगल जो माने करूछंती आमे सेही प्रकार लोक मानकर मंगल पाई आमे स्वर उत्तोलन करिबा ए आमान को बाइबल आमान को सिखाए। प्रिय माने प्रभु आमान को आशीर्वाद करंतु आसंतु पदे प्रार्थना करिबा। पिता आमे तुमको धन्यवाद दउछु तुमे आमान को सहित कथावार्ता होउछ
तुम वाक्य माध्यम से तुम नाम गौरव हो महिमा हो तुम सबु समय आम जत्न नौछ एवं तुम जत्न नहीं तुम वाक्य द्वारा कथबार्ता हो प्रभु आम क्रोधर सठिक व्यवहार आम केमिति करूँ ताहा आमको शिखैच धन्यवाद प्रभु आम देश को रक्षा कर आम देशर अधर्म दूर कर सत्यता स्थापित हो प्रभु आम मैंने विचलित न हो तुम उपर भरोसा रखी आगे बढ़ी पारू तुम अनुग्रह कर प्रार्थना शुणीच धन्यवाद दे प्रार्थना प्रभु यीशु नाम रे मागुछु आमीन। समस्त को नमस्कार प्रेज द लॉर्ड प्रभु आपण समस्त को प्रचुर भाव आशीर्वाद करंतु प्रभु जदि अनुग्रह करती आसंता अध्याय रे आ गोटे नुआ प्रसंग रे आम परस्पर सहित साक्षात करवा रहिबा समस्त को नमस्कार प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू।